अस्सलाम वालेकुम नाज़रीन, 30 टीवी न्यूज़ में बलिकार और है मारवी थी सबका पहले शाम का नाज़रीन इमरान खान जो वडो यूटर्न हुकूमत शरीय में असेंबली टोड़े इलेक्शन जो ऐलान करे इस सूरत में हो भी इस्लामाबाद में तो इमरान खान के इस्लामाबाद में कारकुनन के खिताब सदर समाहत कराची PTI पे कारकुन शहीद थी विया आज़ादी की तहरीक के रोकण लाइ हर तरीक़ो इस्तेमाल कयो वियो डी चौक लिबर्टी चौक ते आंसू शेलिंग जो सुप्रीम कोर्ट नोटिस वठे पुरमन एहतजाज सदन हक़ आहे वो जॾहिं चाहिनि अची सघनि था गुज़िरियल 24 कलाकनि दौरान पैदा कयल हालतूं मुल्क के दफ़े तरफ़ वठी वेंदियूं इंपोर्टेड हुकूमत खे फौज पुलिस सां ॿुधाइणु चाहे थी। कराची में इमरान खान से ऐलान का पोइ नुमाइश जोरंगी ते लगल PTI जो धरणो खत्म ट्रैफिक की रवानगी बहाल अखबार की शमायत एहतजाज जरूरी हक़ आहे पुलिस कारकुनन के सख्त तशद्दुद के निशानो ॿुधायो कोरी तोड़ चूंड न कराई पियूं त ॿीहर धरणो खणी वेंदो। उमरकोट में PTI कारकुनन की गिरफ्तारी अगवान ते केस दाखिल करने के खिलाफ बंद हड़ताल कारोबारी मरकज बंद MLA लाल माली जगवाणी में एहतजाज पुलिस ऐं कारकुनन में चक्रियों मस्जिद माउंट पुलिस मोबाइल जा शीशा तोड़े छॾिया। सदर आरिफ अलवी पार्लियामेंट जो गदिल इजलास सॼे 4 वॻे तलब करे वरितो सदर पारां पार्लियामेंट जो गदिल इजलास आइन जे आर्टिकल 54 बंद थे तलब कयो वियो। घरू खाते की दरख्वास्त इस्लामाबाद के रेड जोन में फौज मुक़रर नोटिफिकेशन मौजूद फौज के आर्टिकल 245 ते घुरायो वियो। पार्लियामेंट हाउस सुप्रीम कोर्ट ऐं ऐवान सदर समेत ॿिनि सरकारी इमारतुनि जी हिफ़ाज़त यकीनी बणाईंदी। पाकिस्तान ऐं IMF विच में ॻाल्हियूं कर्ज़ जी किस्त जारी करण ते डेडलॉक बरक़रार IMF पाकिस्तान सां ॻाल्हियुनि जो पधरनामो जारी करे छॾियो पधरनामे मौजूद IMF तेल ऐं डीज़ल तां सब्सिडी ख़त्म करण जो मुतालबो करे छॾियो कर्ज़नि जी नई किस्त लाइ पाकिस्तान के तेल ऐं डीज़ल अघ वधाइणा पवंदा। सिंध जे बैराजनि में पानी की मजमूई खोट 38 सेकड़ो ताईं पहुची वई गुडू बैराज में 64.1 सखर बैराज में 10.5 ऐं कोटली बैराज वटि 61.6 सेकड़ो खोट बरक़रार पानी की खोट खिलाफ मुख़्तलिफ़ शहरनि में आबाद काचरा एहतजाज कयल एहतजाजी मुज़ाहरा ऐं धरड़ा पानी की फराहमी जो मुतालबो। सिंध में मैट्रिक जा इम्तिहान जारी नवाबशाह में 9 क्लास इंग्लिश जो पर्चो वक्त का अगाऊ इम्तिहानी सेंटर्स से शागिर्द मोबाइल फोन जरिए सरेआम कॉपी करण में मसरूफ़ रहा।